मेरे बारे में चाली थी बताण ताईं। इतनी कच्ची गोलियां की ला ली रीना, न्यू प्लान पे पाणी फेर देगी ते। फोन करे थी बेटे धोरे बताण खातर, गई ना भांग के बाड़े। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा। देख ले, जितनी कोई काम कह लियो, वो भी ढंग का नहीं करणा, सारा जाला टूट लिया। सुणा है के? अरे सुण तो बाद में लिए, कड़ै जोड़ा खुला रही है तू? मैं गई तो कोई काम थी अर कोई और अच्छी खबर सुण के आई हूँ। तेरे मुंह तै अर अच्छी खबर कदे भी को लिकड़ै है। साला वो दिन तो कदे आवे ही कोनी। बताऊंगी नी, तू भी अचंभा मानेगा। अरे मान राख्या मन्नै अचंभा। पहला नू बता, यो फर्राटा लगा के अर तू चाल गई, अर या म्हैस नै गेर दिया उरै, अर या तार ऊपर पड़ जांदी झोपड़ी कै, के बात है? फिर एक बात बता। हैं? घर में मैं कल्ली हूँ के? तू भी तो इसकै है, तन्नै ठा के धर दिया तो के बिजली पड़गी? सही है, तेरे पै पल्ला यो ना, दो कदम पाछा कोन धरया गया। मन्नै कहण लाग रह्या, मैं तन्नै कै बर कह दी, छात आला पंखा लुआ दे, यो लगाणा ही कोनी पड़ै। तू तो तड़कै नू कहेगी, उरै एसी लगवा दे। मन्नै कोन दिखदा घर में खर्चा के चाल रह्या है? इब जो सै ना, उसे में काम चलाणा पड़ेगा। तो न्यूए चालेगा। न्यूए चालेगा? नी? न्यूए चालेगा। क्यों? तू छात आला पंखा लुआवै नी, हैं? तेरा ब्योंत है कोनी, तो जिस तरह गाड़ी चाले, चालण दे। मैं ना किसी दिन ये हाथ पकड़ के फर्राटा में दे दूंगा, टुंडी कर दूंगा तन्नै मैं। बस, बस, छोड़ नी। एक बात बताऊं के? अनीता न्यूए कोन मरी। हैं? मारी है उसती, सारा गाम में चर्चा हो रही है। चाले हो गए भाई, तू उरै के करै है, सीबीआई आले में जा। तन्नै सारी हाण आडी बात लाग जावै। आडी बात तो तू करण लाग रही है। कदे तो तसल्ली कर लिया कर मेरे पर भी, किमे तो ठीक कहंदी होगी। मैं न्यू कहूँ, तू मर जाएगी ना, जद भी तेरी बात की तसल्ली कोन करूँ। रोवेगा, फिरेगा लोगां का भीख मांगदा, जिस दिन मैं मर गई तो। अच्छा, तू ए साम रही है सारा सौदा नै। अर मेरी बात सुण ले, किसी के गड़े मुर्दे हैं ना, उखाड़न की कोई जरूरत कोनी। उनका जो चाल रहा है, चालण दे। न्यू कुकर चालण दे, मेरी तो खास काकी थी वा, तहकीकात करके रहूंगी। तू तहकीकात करेगी? दिखै यो, अड़ै गेर के बोटी बोटी खिंडा दूंगा इस गेल्यां। हाँ, बस तन्नै और के आवै है। अर के कहवै थे वे, बेड़ियां के ऊपर तै पड़ी है, कड़ै भी चोट कोन लाग रही, कड़ै भी निशान कोनी उसकै। नुहावै थे नी, जद देख्या था मन्नै सारा गात, बस। अरे तू जासूस बणना तो रहण दे, मैं न्यू कहूँ घणी जासूस मत बणै। आगले की उम्र थी। तू रहण दे, मैं तो जांच करके रहूंगी, भेद काढूंगी, किसनै मारी है या। अरे इनके घर में वो लुंगवाड़ा रहे नी, मन्नै तो उसे पै शक है, जरूर उसे नै कांड करया है यो। अरे डट जा भोळी, तू क्यों मेरे हाड्डां नै तुड़वावै है? किसी नै सुण ली ना अर थाणे में जाके बोल दी, तो मेरे हाड्डां नै तोड़ गेरेंगे। न्यू कहेंगे तो हमनै बेरा था, असल में थारा ही हाथ पावैगा। कौन गिड़वा देगा? अर म्हारा के खोट है? उसकी आत्मा नी इंसाफ खातर भटकदी हांडै, मैं तो पूरा इंसाफ करवा के रहूंगी। तेरा इंसाफ भी मैं करण आला हूँ। दो रापटे परे तै मारूंगा अर दो उरे तै मारूंगा। अड़ै हांडैगी बांगी बांगी। अर दाती पल्ली ठा ले अर खेत में हो ले, ज्वार ल्याणी है। कोई ना, ज्वार भी ल्याऊंगी। अर आ ले नाक नै, ल्याऊंगी। करूंगी, किमे करे जाची तू। अरे, तू कड़क मेरे कर्मां में लिख राखी थी। इसतै आच्छा तो रांडा मर जांदा तो ठीक था। यो भी ठीक करवाणा पड़ेगा ये। सुणै के? हाँ। सारी न्यू क्यां तै बैठा रह रहा है? न्यू काम चाल जाएगा? के काम चालेगा? अर के करणा काम चला के? किसी भोळी बात करण लाग रहा है। अपणा जो खेत क्यार का संभाल्या करता, कम तै कम उस पर तो ध्यान राख, हैं? ये माँ तो चली गई, वा तो आण तै रही, वा के ना टोकै तन्नै, अक बेटा खड़्या हो ले, काम कर ले, रोटी खा ले, नहा धो ले, ये काम ना कहवै वा इब, ये खुद नै करणे पड़ेंगे। यो टेम है ना, बड़े अनोखे खेल खिलावै है। कदे तो इंसान की जिंदगी में खुशी ल्या दे है, अर कदे दुख। इब देख, थोड़े टेम खातर इस घर में खुशी का मौका आया, जिस टेम पर तू आई। नी उसतै पहला तो कदे खेती मरगी, कदे किमे हो गया, एकली माँ की पीड़ा, अर ईब वाहे चली गई म्हारी जिंदगी में तै। मेरा तो क्यां ए मन कोन लागदा। न्यू कहे तै काम चाल गया। अरे एक बात बता, माँ बाप किसके सदा बैठे रहे हैं? मेरी भी तो माँ देख छोटी सी नै छोड़ के नै मरी थी, मैं भी तो ओड़ जोड़ होई होंगी। अरे तेरी बात नै समझूं मैं, लेकिन फिर भी बाबू तो है तेरा, मेरे तो कुणसे का सिर पै हाथ कोनी रह्या, ना माँ का, ना बाप का, ना दादा दादी का, सारे चले गए परिवार में तै। तो माँ बाप किसके सदा जीवैं स्याणा, न्यू तो बता दे, हैं? अरे इसा तो टेम हो, पोता पोतियां ने खिलावै, उनके ब्याह थ्या देखै। अरे दादा दादी की इतनी उम्र तो बणी ए थी। इब ऊपर आले ने सांस इतने घाल रखे थे, तू न्यू बता दे, फालतू कौन जिवा देगा? उसकै आगै किसकी चालै है? चालै है किसे की? ना तो मैं क्यूँ मरण दूँ मेरी माँ ने? मन्ने भी ना देख्या माँ का प्यार। इब आड़े आके ना माँ मिली थी मन्ने भी, न्यू सोचे थे इसे की गेला रंग चा लागेंगे, मन्ने के बेरा था अक या बस इतने दिन की थी। हैं? दुख तो मेरे भी सै, पर न्यू बता, हाथ पै हाथ धरे तो काम क्यूकर चालैगा? मन्ने भी मेरा काम करना पड़ेगा, आपने भी अपना काम करना पड़ेगा, यो घर भी संभालना पड़ेगा, हैं? अपनी कोई हिम्मत कोनी स्याणी कित्ते जाण की, बस माँ ए माँ दिखे मन्ने तो। मैं न्यू कहूँ, देख, माँ भी ऊपर बैठी बैठी तन्ने देखदी होगी ना, तो वा भी दुखी हो रही होगी न्यू सोच के, अक देख छोरा क्यूकर मुँह लटका रहा है, ढंग से ना खांदा ना पींदा, थोड़ा बाहर बैठेगा ना माणसां धोरै, और सा मन होगा, खेत क्यार में जाओगा, थोड़ी माँ की कम याद आओगी, तो अपने आप ने ना न्यू ढाला गेर, काम के ढाला गेर, भूल पड़ेगी। ठीक सै तो। गलत ना कहंदी, पाणी घाल दियो नहांदा हो तो। ना। मैं तो एक बार खेत कानी जाके आऊँ। हाँ, जा आ। मैं भी न्यू ए कहूँ थी, थोड़ा ना ओलगा सा मन हो जाएगा, न्यू भूल सी पड़ जाएगी। जा आ, जा। ठीक सै। न्यू सारे मुँह लटका के ना रखा। फोन मिला ल्यूं एक बारी माड़ा सा, बताई न्यू भी कोनी बतांदे बे कड़े सरी आणा सै। यूं गाल तो बता दी, घर का तो मन्ने बेरा तो कोनी, पूछणा पड़ेगा। हेलो। हाँ, धर्मेंद्र बोल रहे हैं के? अरे, न्यू तो बता दे, आणा कड़े सै। न्यू तो भाई देख्या वाला लगे है। यो आड़े क्यां खड़्या आज? काम धाम तो नहीं है, घर भूल गया। ठीक सै तो भाई, मैं यो आया 2 मिनट में, इब तो टोह लूँगा मैं। ठीक सै भाई। के बात जी, घर घर भूल गए थे के? हाँ, तो वो है के, उसे ने भेजा के, उसे छोरे ने, ये बात हुई थी। छोरा? ना। हैं? कौन धर्मेंद्र? मैं तो बोलूँ हूँ, मेरी घरआली तो आप मिलने खातर आए थे, वो काम धाम के करो, ऑनलाइन पाइन जो भी। अरे, तेरे दिमाग में दिक्कत सै के? मैं तेरी लुगाई धोरै क्यों आऊंगा भाई? हाँ जी, वो काम कुम खातर कोनी आए थे, ओ के स्टॉक पटोक के ठाणा था तमने, उसका मामला में। मैं रीना का घरआला हूँ जी। कौन सी रीना, कित की रीना? मैं कोन जाणदा रीना राना ने। किसी बात करो जी, उदन तो मैडम जी, मैडम जी, और यू के सामान है, यो ए बेचो के? शायद उनका ऑनलाइन में यो ए काम होगा नी। मैं तो है ना डॉक्टर सूं। डॉक्टर? हाँ, यो भी भाई दिमाग फैल करेगा मेरा तो आज। दिमाग क्यों खराब करूंगा? मन्ने फुद्दू बनाण ला रहा। खुद तू मेरी आंख्यां के स्यामी आया, मेरे घर ना आया तू। भाई, मैं सूं डांगरां डॉक्टर, तो तन्ने भैंस को कोई टीका लवाणा हो, कोई बीमार हो रही हो, तो मेरे तै बात कर। भैंस रख्या करे? ना जी। नहीं तो भाई तेरा रास्ता नाप ले, ठीक सै। डोलू हम दूध घाल ले हमने हैं, भैंस रख ले कोनी। मेरी तो बात सुनो। पढ़्या लिख्या कम जरूर हूँ, बाहर भीतर कम हांड रह्या हूँ, लेकिन है ना, एक बार जो चीज मेरे स्यामी आ जा या फिर कोई इंसान मेरे स्यामी आ जा, तो उसने मैं भूल्या नहीं करूँ हटके ने। और थाम है ना, म्हारा घर ना आयोड़े हो, और सारा पता लेओड़ा, और सारी बात मन्ने थारी सुनियोड़ी है। ओ मेरा भाई, मन्ने काम कर लेण दे, इतना अगला भैंस खोल के झोटे धोरै ले जाएगा, मैं अड़े बाट देखे जाऊंगा, तेरा रास्ता ना भाई। तो यार आज ना गला पड़्या यार भाई। के सौदा है भाई? आदमी तो ही है, फिर यो नाट क्यां तै गया भाई? या बात तो घरां जाके पूछणी पड़ेगी रीना तै, अक यो खेल के है? इतना बड़ा भुलक्कड़ तो कोनी मैं। आज सांस आई सै। कितने दिन हो गए घरां पड़्या था, मुश्किल तै रांद कटी है। और के, न्यू ए सरक्या सै, सरका सै, जा हांड ले, चल्या जा, कौन मन्ने भी सांस आ जाएगी, तू भी सांस लिया जाके ना। सही रांद काट दी। आज ना पकोड़े खाण का मन कर रहा है। इब क्यों तू मन्ने रसोई में पसीना में पसीना करे है? पकोड़े खाणे हैं ना, तो अड्डे पे तो जाके मोल लिया। यार, बाहर के बढ़िया कोनी मिलदे, अर तेरे हाथ के पकोड़े खाए कई दिन हो गए। तो न्यू कह ना, तेरे हाथ के पकोड़े खाणे हैं, ये बना दूंगी। बाकी ना, बूढ़ी के जाए पाछे भी सांस सा आ रहा है। मैं तो न्यू सोचूं, बूढ़ी तो चली ए गई, इब इसकी मर्ज में ना, यो छोरा और ऊपर चला जा ना इसका, तो कती ए न्याल हो जावां। फिर कोई रोक टोक करण आला रहवै ए कोनी, अपना ए राज अर अपना ए पाट। यो काम हो गया नी, तो न्याले हो जांगे। तन्ने बेरा के ये दिन मन्ने कितनी मुश्किल तै काटे हैं। किमे काम धाम हो ना, फिर भी टाइम पास हो जांदा। उसमें लैपटॉप में वो आंगली मारी जांदा। कोई बात ना, गया नोट है। बेबे, थोड़ा टांका लगाणा था। हाँ, तो लगा ले थारे घर नै। आड़े के टांके लांदे हैं, सिलाई सेंटर खोल रही हूँ मैं। काकी धोरै तो आंदी रहंदी मैं, म्हारी मशीन सही कोनी चालदी, तो उरे लगा के जाया करूँ। तो काकी तो जा ली ऊपर, उड़ै जाके ल्या टांका जो लगदा हो। तन्ने कोनी बेरा, मन्ने बेरा है मशीन कित धरी है। या पागल सै के तू, न्यू किसे के घरां भीतर बड़गी? मैं आड़े खड़ी हूँ, आप भीतर, हैं? भीतर बड़ने की क्या जरूरत है? टांका ही तो लाणा है। हाँ, तो टांका लाणा तन्ने। कमाल है, मैं न्यू कहण लाग रही हूँ, आड़े तेरी काकी कुकी कोनी आई बे। फिर के बात होगी? एक तो ना न्यू मुंह उठा के ना बड़्या कर म्हारे घर नै, आई बात समझ में? बाहर तो रुक्का मारण का तेरा व्यवहार कोनी बण्या था। बेबे, रुक्का तो मारया था, फिर थारी गुटुर गू चाल रही थी नी, सुण्या ए कोनी तन्ने। के बोलण लाग रही है तू? तमीज सै तन्ने? तमीज होवे तो न्यू मुंह उठा के बड़ जावे के किसे हो गए? देखिए ना, गाम की गवार है। अनपढ़ थोड़ी हूँ मैं, +2 पास हूँ, वो भी नॉन मेडिकल तै। और ये तेरी नॉन मेडिकल, चलती बण तू आड़े तै। ये तो आगी नी, टांका तो लाके जाऊंगी। खड़ी हो ले, लाओगी टांका, देखिए ना जो नाटण लाग रही। एक मशीन कोनी मंगाई जाती, तेरे खसम पै हांडे जाओ गट्टे बढ़ांदा। देख, फालतू ना बोले, मेरा खसम काम बहुत करे। अर रही मशीन की बात, सांझ तै पहले मंगवा दियो। चल तो मंगवा, चल लिकड़ आड़े तै। अरे एक बात और है। हैं? मन्ने न्यू लागे काकी मरी कोनी, जरूर किमे न किमे बात होई है उसके गेले। के बात हुई है? हैं? किसने बात कर दी? बता, इब्बे के वा बुढ़ी हो रही थी, हट्टी कट्टी पड़ी थी, सारा काम करे थी। तेरा कहण का मतलब के है? मन्ने मार दी, हैं? के बेरा, यो मलंग रह्या घर में, तो इसने मार दी। माणस मारण खातर राख रखे मन्ने घर में, काम करे आड़े यो। देख। बकवास तो करे ना, बोल बाली, जाके आपका काम कर ले। हाँ, देखिए। नहीं, मन्ने भी मारेगा। तू लिकड़ ने, इतना डर से तो क्या खतरा है घर आड़े? लंबड़ सा, कड़ै आ गया उरे। बोल बाली बीजे। बाबूजी, एक बात तो है, मतलब तीसरी चौथी पीढ़ी आगी होगी, थारे कानी रिश्ते नाते तो अच्छे ढाल निभाओ हैं। एक बात बताऊं बेटा? हाँ। ये रिश्ते नाते हैं ना, निभावड़े निभे हैं, तोड़ तो कोई ए ले। वा बात तो ठीक सै ले, लेकिन फिर भी न्यू देख्या जाओ ना, थारे कानी का व्यवहार बहुत बढ़िया लाग्या मन्ने इस बात में। बेटा, आए जाए तै उठ बैठ रहे करे है, खत्म करण में के धरया है? अर मैं तो न्यू कहूँ हूँ, इब है ना, तेरे पे भी जिम्मेवारी आगी, थोड़ा चेत में रहे कर। के करूँ बाबूजी, मैं तो भूलने की बहुत कोशिश करूँ हूँ, लेकिन किसी न किसी काम में माँ याद आए जा है। क्यों, सारे कामां में आगे रहा करदी, इब न्यू कर ले बेटा, इब न्यू कर ले। देखे, आया जाई तो लागी रहे है, ठीक सै, अर उतार चढ़ाव माणस में आए करे हैं, फिर समय का सामना करना चाहिए माणस ने। ठीक है बाबूजी, कोशिश करण लाग रहा हूँ, देखो कद सी भूल लागेगी। कोशिश कोनी करनी बेटा, मन में या बात पक्की ठाण ले कि मन्ने तो या बात निभाणी सै। और के बाबूजी, बाकी न्यू है, बसदे घरां में माणसां टोटा माड़ा ही हो है। न्यू कहा करें, धन माया तो आनी जानी चीज हो है, माणस फेर कमा ले, एक पीढ़ी कमाई नहीं जा, दूसरी कमा ले, लेकिन पीढ़ी ही नहीं बची तो कितना कमावा आदमी। न्यू कोनी कह रहे हैं, ले माणसां ताईं दिल्ली बड़ी है। हाँ। हाँ, तो सबकी माणसां का है, धन का के है? आज तेरे कन, तड़कै अगले कन, परसों और किसे कन, आनी जानी चीज सै या तो। मैं एक बात और भी कहूँ था। इब न्यू लगा लो, बुढ़ापा में थारी भी सेवा कौन करनी है? वो बताओ थे ना, बुआ बाबा का छोरा, मतलब थारी बेबे का, हाँ। उसने रख लेंदे, उरे रख के ब्याह थे दियो रे। कोई बात कोनी बेटा, इब तो हाड पैर चाल रहे सैं, इसी नौबत आओगी जिब सोच लेंगे। नौबत का तो के बेरा है, के बेरा के दिक्कत हो जाएगा। सुना के? बाबू आ रहे हैं। हाँ, नमस्ते बाबू। हाँ, ठीक सै बेटी, राजी सै? हाँ, बैठ, मैं पाणी ल्याऊँ बाबू। और तो बेटा सब ठीक होगा? हाँ, इतनी तो ठीक ठाक है जी। और थारे कानी भी परिवार में? सब ठीक सै। बाकी न्यू है, गेड़े शेड़े मार लिया करो, जमा याद कोनी करदे। भाई, इसा ही टेम लागे सै। आ जाया कर बाबू, उसका जी लाग जाएगा। इसकी माँ के मरे पाछे इसका जी ना लागता। और के न्यू बताओ, हमने तो और कौन दिखा है? थामे ही बेटा, माँ तो एक दिन सबकी मरनी सै। पर बाबू, या बात इसके समझ में तो ना आती अक माँ बाप किसे के सदा जिए हैं, एक ना एक दिन सबने ऊपर जाणा है। तू समझा के जाइए भी इसने। बेटा, इसने सारा या बात समझांदा आया सूं मैं तो। ठीक सै बाबूजी, कोन्या याद करूँ इतनी, लेकिन फिर भी याद तो आए जावै है, आखिर में माँ थी। सुणै है के? चाय बणा दे बाबू खातर। बनाऊं। अरे भाई भी मिलेगा, के करे हो? भाई? कुण भाई? वो एक छोरा रहा करे। इसका तो दिमाग चाल लिया। इब न्यू बता बाबू, इस घर में इसके अर मेरे सिवा सै भी कौन? अर तू ये बातां नै जाण दे, न्यू बता, ये पाछे इतनी बरसात होई है, उड़ै अपणे गाम में के हाल चाल सै? हाल चाल ना तो बेटा बेरा है तन्नै, सारा यो पाणी चढ़्या खड़्या है। अच्छा बाबू, घणखरा नुकसान कर दिया लोगां का कती। बाड़ी तो जम्मा खत्म कर दी, धान बच रहे सैं थोड़े बहुत, वो देखो यो पार तारैगा कोनी। गाम नै ढूंढ बचाणे मुश्किल हो रहे हैं। कुछ ना बाबू। के बात सै, बताओ कोनी खुल के? नू कहूँ थी बाबू, इब तू आया है ना, इन्नै समझा के जाइए, नू कह भाई देख, नू घरां बैठे बैठे पार नहीं पड़्या करती, काम धंधे खातर बाहर भी लिकड़ना पड़ेगा, आपस सेगड़ा में बैठेगा जब टाइम पास होगा, और के न्यू हो जाएगा, आड़े बैठा रहेगा, नू हाथ न करे, हैं? वो माँ तो उल्टी आण तै रही इसकी। देख बेटा, ठीक कह रही ना। इब नू बता, इसके किमे हो गया बाबू काल नै, मेरे धोरै इसके सिवा सै भी के, हैं? मेरे के वा याद ना आंती, हैं? पर मैं इसनै नू दिखांदी कोनी, ना तो मखा और घणा माड़ा मन करेगा। देखे, जितना काम में मन लगाओगा ना, उतनी भूलनी पड़ेगी। ठीक है बाबूजी, चाय पाणी तो बना दे फिर। हाँ, तो बनाऊँ किमे, वो बिस्कुट बिस्कुट लिया नू मेरे बाबू नै, सूखी चाय दूंगी बैठे धोरै। ठीक सै, जा। तो ले आऊँ। हाँ। बेटी, यो बटेऊ भी घणा भोळा रह गया। हाँ, घणा ही भोळा है बाबू, पर कोई बात ना, टाइम गेल्या हो जाएगा ठीक। घणी तो वा इसकी माँ राख्या करदी, न्यू कोनी एक बाळक का डर भै खोलै है, पर वा गई ना, मैं अपणे ढाळै गेर ल्यूंगी ना। चल। बात भी इस ढाळ बतावैगा, चोर की ढाळ, जाणै किमे किसे का ठा राख्या सै। ना बाबू, भोळा सै ना, जा। हाँ, खुल की बात कोनी करणी आवै इसनै। के बात, के कमी है इन कपड़ां में? सारा लोग पहरै है। तन्नै नू बेरा है, ये बाहर पहरण के हैं। और के? पहरण के कपड़े तो तू बाहर पहरै है अर बाहर पहरण आळे घरां। ले भाई, भाभी तो कती आखर लाग्गै आज। देख, पसंद आए नी देवर तन्नै? हाँ। तो भाई, तेरी आंख्यां में फर्क हो गया, मन्नै लग गया। क्यों? सुथरी चीज की बड़ाई करया करै। ओ डट जा, बड़ाई। बड़ाई टेम सर की होया करै है। अरे तम सारा दिन ही लड़ी जाओ। जले जाओ देवर, जदे तो मोटा कोनी हुंदा। मन्नै कोनी भखमल होणा, तू ही बणी रहो ठाडी। मैं तो थी ए ठाडी, थारे घर में आए पाछे घस गी बल्कि। क्यां तै? कोल्हू में जोड़ राखी थी हमने? कलेश इतना करे जावे, खाया पिया काढ दे। बात आवै ठाली बैठी नै, जिस दिन काम का जुड़ूंगा ना, उस दिन तो तेरी आंख बाहर लिकड़ आवेंगी। अरे कोई बात ना भाई, किसके काम रह रहे, कौन काम कर रहा था? देख ले देवर, समझा नी इसनै। ओए, रुक तू, पहला तेरे तै बात करनी है। हाँ। तन्नै पीसे पैसे नहीं लगते? ना भाई। फिर ये 2 किल्ले क्यां तै बेच दिए? 2 किल्ले कौन से बिक गए? हैं? ओए म्हारा सारा आले। ना यार, मन्नै तो 6 के 6 किल्ले ठेके नै दिवाए वे। ठेके नै दिवाए हैं? तो और के? कौन सी दुनिया में जीवै है? इसनै के बेरा, मैं नाटूं थी नी, लुगाई के हाथ में डोर ना देओ। अरे तू मुंह ना बंद करेगी, कर ल्यां मैं बात एक बारी। सही कहूँ मैं, तन्नै कड़वी लागे। लेके चला के नो। बतला ल्यो। अरे किस्ती दिए हैं? भाई दिए कोनी, दिए क्यों? साची साची बता दे देवर, के शर्म है, आज नहीं तड़कै पोल खुलेगी। तड़कै नै तो उन पर कब्जा हो लेगा ना, अगले अपने ले होंगे और बेरा पाट जाएगा, और सुरत आले हैं। मेरा का तो ठेका का नाम लिया था, अक वो ठेके नै लेंगे। अरे तू जमा ए दिमाग तै पैदल है के? तेरे गेल्यां खेल खेल गई बाबू। और तन्नै एक सलाह और दूं, जो बच रहे सैं ना, उन्नै टेम पै जाके संभाल ले। जदे तो कहूँ थी मैं, घणी तेज दिखै थी, और के मैं पागल थी जो समझाऊं थी। देवर, न्यू बता, कोई कागज पर साइन करवाए थे उसने? जमीन तो सारी उसे के नाम सै। ओहो, मैं तो भूलेगी, फिर तो क्यां के साइन होवे थे? अरे डट जा ना तू, बीच में चौधरण बणे बिना कोनी डटै। एक बात बता, मन्नै तेरे तै नू ए कह्या था, ठीक सै भाई जमीन नाम करवा दे, नू थोड़ा ना कह्या था तू जमा ए देखणा छोड़ दे, अर घर नै भी ना संभालै। तो भाई मेरा बेचिंतित होके बैठ गया। देख, मन्नै लेणा देणा तो उसे तक दे रख्या है। आप निखराम होए हांडै, ईब सौदी आगी, बाकी जमीन दे रही है नी, उसनै भी संभाल ले, कदे वा ए बेची बैठी हो। अरे एकदम जाके मटका दीजिए घरां, ये सारा सौदा तो हाथ में बैठा था, बुढ़ा चुपड़ा की। क्यां तै बोल्या करै इतनी? के गलत कह दिया हमने? हैं? अक सर की बात कही है। बेचारे गेले देख कितनी माड़ी बनी है, छोटा सा मुंह हो गया, दया आवे मने। इब होगी तो होगी, आपां के हाथ अड़ा सकां। इब आई मेरी बात समझ में, वा काकी नी, इन्हें नै मरवाई है। थोड़ा थोड़ा मन्ने भी लागण लग गया, कुछ तो खेल खेल राख्या है इनने। कुछ कुछ नी, सारा खेल इन्हें का है। वो एक लंबड़ रहवा नी इनके घर में, न्यूए कोनी रहंदा, मोटा ठाडा। अरे ठीक सै, ठा ले बाल्टी अर चाल घर कानी। बेरा नी, दुनिया का ढांचा ही खराब हो गया। आग न हो ले, गेट बंद करण दे। ये ऑर्डर करे भी कई बार महंगे पड़ जा हैं। कै दिन पहले का ये ऑनलाइन ऑर्डर कर रख्या, यो सूट इब ती नहीं पहुँच लिया मेरे धोरे। पीसे पहले ले लेंगे, हैं? अरे ओ बिजनेसमैन, मेरी बात सुन। बोल। वो किल्ले क्यों बेच दिए तने? जरूरत थी पीसा की, बेच दिए। अरे तेरी सुसरी, तू मेरे ती पूछणे कोन लाग री, कदड़ कदड़ बेचण लाग री, लोग मन्ने बताण लाग रे। तो तेरे ते के पूछ लाग रही है? क्यों? तू के साहब लाग रहा है? किल्ले मेरा नाम थे, पीसा की जरूरत मन्ने थी, मन्ने बेच दिए। तेरे ना गेर के इतनी मारूंगा बाही आड़े, और छुटानिया नहीं पावेगा तने कोई भी। अच्छा, तू बाही मारा, घर में खाए जाऊंगी बाही, हैं? अरे म्हारी दादा लाई जमीन और तू बेच के खागी? क्यां की दादा लाई? फिर तन्ने क्या करया है जिंदगी में, नू बता दे, तन्ने क्या कमा लिया? अरे फिर हमने किमे बधाया नहीं है ना, तो घटाया भी कोनी, और तन्ने नाश करके धर दिया यो। किमे बधाण खातर यो घटाया होगा मन्ने, काम खातर रुपये चाहते होंगे, जै म्हारे बेचे होंगे, के करेगा उन किल्ल्यां का? गोडे गोडे तो पानी चढ़ा रहा उनमें। अरे म्हारे चाकटे जम रहे हो, जगह तो थी। तो किसकी थी वा? के करेगा, छाती पे धर के ले जाएगा उन्हें? मैं ना तेरे इसे मारूंगा आड़े गेर के ना। फोन ले रही हो हाथ में, बेरा है? एक बार नंबर डायल करना है, जिप्सी आड़े आओगी देख, और तन्ने मूधे मुंह गेर के न लेकर न जागी। कोई बात कोनी है, एकला का फायदा ठाओ ना तमे। तो के करेगा तू? गाम ना इकट्ठा करेगा? करूंगा। तो कर ले, गाम के बिगाड़ेगा मेरा? घणी ऊंची ना बोले तू। हाँ, मेरे नाम करवा रखे तन्ने खुद। के बात होगी? पर ओए धिंगड़े तू, पड़ा लंगवाड़े तू, आड़ा बिराने टूक खावा तू, सुन। नाश करवा दिया। मैं न्यू कहूँ। हमने क्या नाश करवा दिया? मेरे तो बात करना है, इससे क्या बोलने लग रहा है? यो के है? साची बता दे, साची बता दे, यो के सांग मारण ला रहा है? यो मन्ने नहीं लगता तम किसे को काम करण रहे हो। क्यों? तेरे धोरे एक वो आया था पैंट बाबू बन के ना, वो साला आज डॉक्टर की पेटी कोटी बांधी हांडे है, हैं? अरे थारा सौदा के है रे, मन्ने नू तो बता दो। काम करां हां। के? बिजनेस करां। तन्ने के बेरा अनपढ़ ठूंठ ने, बिजनेस की स्पेलिंग का भी बेरा तन्ने? अनपढ़। तन्ने बताओ। अनपढ़, अनपढ़ है। अकल मन्ने सारी है। क्यां की अकल है? कदे पीसे बताए तन्ने इतने रुपये आए महीने में? तन्ने बताऊंगी, तन्ने हिसाब किताब दूंगी मैं, हैं? इसका नहीं ना चाले। आई बात समझ में? मैं खड़ी हूँ, मैं ब्याही आ रही हूँ ना तेरे, यो नहीं ना, मेरे तो बात कर। तन्ने टेंशन लेने की जरूरत ना है, मैं करन लग रही ना हैंडल। एक बात बताऊं के, टेंशन तो बहुत ज्यादा होने वाली तमने, कोई दिक्कत कोनी है। आज मेरे धोरे कोई ताकत नहीं है, तो इसका मतलब नू कोनी कि मैं अपनी जबान न बंद करके बैठ जाऊंगा। ताकत तेरे धोरे कदे हुआ भी कोनी, तू नुए रहेगा, बेबस लाचार। आई बात समझ में? ताकत उसके धोरे होया करे जिसके धोरे पीसा हो, और वो पीसा आज के टाइम में मेरे धोरे है। तेरे धोरे किमे कोनी, नंग बटा नंग हो तम दन्नू के दन्नू। हाँ, इसे पीसे आले होंदे तो जमीन कोई ना डिगाओ रे। तेरे ती 7 लाख रुपये लोन करवा के दे रखे हैं मन्ने। ढूंढ में रहण दे रही हूँ ना, बहुत बड़ी बात है तेरे खातर। समझ में आगी? मिनट तो पहला धक्के मारूंगी और कित्ते जोगा नहीं रहेगा। और घणी बकवास करो तो मैं बिक जाऊंगा, मेरे क्या हाथ से। क्यों चला जाएगा? आड़े रहेगा। किसी ने जाना है ना, और कोई किसी ने देख कर राजी ना है, तो वो लिकड़ सका इस घर में तै, तू नहीं। चिंता ना करो, कौन लिकड़ेगा और कुकर लिकड़ेगा, यो गाम राम तय करेगा। कर ले इकट्ठा, चल। मेरा गाम राम जीवे है। चाल, चाल, देखे ना इसे गाम राम, मन्ने बतेरे देखे हैं। जड़े तै आ रही हूँ ना, उड़े भी इस गाम राम ने देख के आई थी मैं। तो किसने सिखा दिया यो? के बेरा बाहर कौन मिले और कौन नहीं, पर तू क्यों भड़क लेने लग रहा है? बाकी ना, इसके रंग ढंग ठीक कोन थे, आचार विचार सब किमें बदल रहा है। और जब गाम राम ने इसका साथ दे दिया ना, तो आपां कित्ते जोगे नहीं रवांगे। और जब आ बात अपनी शामी आगी, तो जमाए मारे जावांगे। इलाज कर फिर इसका किमे ना किमे। तू आ जा, सोचण का टाइम तो दे। आ गए क्या आप? के छोटी छोटी बातां पर लड़ के लिकड़ लिया कर। ले पानी पी। मन्ने कोई जरूरत कोनी है तेरे हाथ का पानी पीने की। एबे भी मुंह बना रहा है। एक बात बता, मन्ने किल्ले जरूर बेचे हैं, पर सारे रुपये नू खराब भी कोनी करे, बैंक में जमा करवा रखे हैं। बकवास करने की जरूरत नहीं मेरे गेल्या। तेरे धोरे कितने पीसे हो चाहे, म्हारी दादा लाई जमीन थी वा, तो और तने बेच दी वा। ओहो, बेच दी तो उसते घणा मुनाफा कर रखा मन्ने। उन दो किल्ले की जगह से चार खरीद लिए तू। दे तू फिर। हाँ तो दे दूंगी, चल। कित से? वही किल्ले चाहिए मन्ने, जो थे। वे खरीद लिए, 20, 30, 50 हजार रुपये फालतू लेके ना, हैं? मैं न्यू कहूँ, देख, वे सारे रुपये बैंक में पड़े हैं, कल चाल के ना रुपये कढ़वा के तन्ने दे दूंगी, हैं? दो किल्ले खरीदिए, चाहे चार खरीदिए, मेरे धोरै पीसे बहुत सैं। पाणी तो पकड़। साची कहवै तू? फिर तो ठीक सै, पीसे दे के ना आपां अपने किल्ले उल्टे ले ल्यांगे। हाँ, ठीक सै, ले लिए अपने किल्ले उल्टे, अर ना अपने नाम में करवा लिए, मन्ने जरूरत कोना तेरे किल्ल्यां की। ठीक कह दूंगी तो। ना, इसी तो कोई बात कोनी है विश्वास आली, लेकिन मन्ने फालतू बोला था, मेरे को विश्वास करो। ये बोलता हूँ, ये मत ना। मार दे ना, बचना नहीं चाहिए यो। तू मेरा जमाई क्यों मारेगा? बापू, बापू। छोरी, के था यो? बाबू, मारिए ना। मारिए ना। इसने मार के तू के काढेगी? तो बाबू, नहीं रहना था मन्ने इसकी गेला। नहीं रहना था? तो तेरा बापू ने टोया था यो। हाँ, तो तेरी छोरी ने वो पसंद था ने, कोनी माने ना तू। इसकी गेला ब्याह दी फिर भी तने मैं। ब्याही थी ना, इसतै आच्छा तो इन्ने छोड़ आवे तू। न्यू कह दे, मैं तो कर रूं, मारना जरूरी था के? हाँ बाबू, यो रोड़ा बनने लग गया था हमारे दोनों के बीच में, हिसाब किताब लेने लग गया था मेरे पे, और कोई रास्ता ना था मेरे धोरै। सबतै बड़ा रोड़ा, सबतै बड़ा ग्रहण, सबतै बड़ा दाग तू सै मेरी जिंदगी में। एक बात बता, के कमी छोड़ी थी हमने? जो तन्ने कही ना, वाए मानी, अर फिर भी, अरे क्यों, के खोट करया था मन्ने तेरा? अर मन्ने न्यू बता, उस गंदा आदमी खातर इस बटेऊ ने मारण चाल पड़ी तू, के कमी थी? इसकी गलती या है सै ना, तेरा सारा कह्या मान्या। इसकी गलती या बाबू, यो मन्ने ब्याहण ती आया, इन्ने मेरी गेला फेरे लिए, सबसे बड़ी गलती या है इसकी। यो बाप आया था इस घर में, अर यो सिर पै हाथ धर के गया था, जब मैं थारे घर ने गया था सेहरा बांध के ने। बाप तो बावली बूच सै मेरा, तू क्यों आया सेहरा बांध के मंडप पर सात फेरे लेण खातर? मेरे तै बात करी तन्ने, अक तू ब्याह करना चाहवे कि नहीं? बावली बूच तो मैं आपे सूं, जो मन्ने कदम उठाया तेरी जिंदगी बनाण खातर। मन्ने बेरा पटिया था ना उस गंदा इंसान के ना चाहवै तू, उसे दिन तेरा घेटी में गूठा देती तो ठीक था। बाबू, गलती होगी मेरे पे, पर मैं इसकी गेला ना रहना चाहती, मैं उसकी गेला रहना चाहूँ। तू समझता क्यों ना? एक बात बता, तू जिसकी गेला रहना चाहो है, रह तू, लेकिन मैं ना इतना पढ़्या लिख्या था, ना इतना मन्ने ज्ञान था, खेत कमाया अर घर न रह्या, ये बातचीत तो मन्ने करणी कोनी आंदी। हमने तो नुए देख्या है कि माँ बाबू रिश्ता कर जावे अर फिर ब्याह थ्या हो जा। मैं तो न्यू सोचूं था, पढ़ी लिखी सै तू, बहुत समझदार सै। अरे तू, तेरी किस्मत में खुद बाठे मारण लाग रही सै, तेरा समझ में कोनी आण लाग रही। बाबूजी, थाम फिर इस मौके क्यूकर आए? मर जाण दो मन्ने, मेरी माँ तो मरे ली। मन्ने बेरा पट गया था इस बात का, कोई न कोई कांड करण आले सै, जमीन बेच दी। और एक बात और बता, तेरी सासू क्यूकर मरी थी? बाबू, मेरे ते क्यों पूछण लाग रहा है? सारे गाम ने बेरा है, पैड़ियां में तो पड़ के मरी थी। माँ का तो ना शुरू आले दिन बेरा पट गया था कि मरी कोन्या है, मारी गई है। लेकिन गाम समाज आले जो कहूँ थे ना, मन्ने मानी कोन्या उनकी। क्यों? क्योंकि माँ तो मेरे जिंदगी में तो चली गई थी। अरे इस घर की जो लक्ष्मी है, म्हामें दो सदस्य बच गए। के बेरा गाम राम आले मेरा ढूंढ उजाड़न की कोशिश करना चाहते हो, मैं उनकी सुन के ना तेरे ती कहूँ, तेरे ऊपर यो इल्जाम लगाऊं, तो झूठा भी हो सका था और वो सच्चा भी। लेकिन आज जो स्याणी तमने कहानी मेरी गेल्या करी ना, पूरा शक है कि मेरी माँ तन्ने मारी है, तन्ने। छोरी, सच्ची बता दे बात के सै। अपना बन के भीतर बड़ जा, भीतर बड़ के काटेंगे। तू मेरा, मैं तेरा, मुंह पे, पीठ के पीछे नाटेंगे। हाँ बाबू, मन्ने मारी है वा। के करती मैं? मेरा और सुमित का बेरा लग गया था उसने। भाई हो या जाई। मेरी बेटी कोनी तू, और इस घर में रहने का लायक कोनी। बाटेंगे। भाई हो या जाई हो, पटवार भी हम तै बाटेंगे। रह कर के दान सभा में काढ़ शान ना लियो। आड़े चालबाज और चोर बसे, चोरां